नाज़रीन, अवामी नियत में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। हिन वक्त असीं तव्हांखे कंडियारो मां ख़बर ॾींदा हलूं त सिंध सोलंगी वेलफेयर ऑर्गेनाइजेशन जे मरकज़ी सदर इंजनइयर रहमतुल्लाह सोलंगी खे कमाल देरो भरिसां ॻोठ माही जो भाण में अज़ीम सोलंगी, इमरान सोलंगी, इख्तियार सोलंगी, गुलाम शबीर ऐं ॿियनि पारां आजियाणो ॾिनो वियो। आजियाणे वारे तक़रीब पीर ॻोठ सेठार जा हालाणी, भरिया रोड, भरिया सिटी, राणीपुर, वॾा माछियूं समेत सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि मां मुरीद सोलंगी, नवाब सोलंगी, हाजी सोलंगी, शाहिद सोलंगी बिरादरी जे माण्हुनि वॾे अंग में शिरकत कई है। पीपी अॻवान महबूब बुढ़ो, बदरदीन मला ऐं ॿियनि शिरकत कई है। तकरीब खे ख़िताब कंदे सिंध सोलंगी वेलफेयर ऑर्गेनाइज़ेशन सदर इंजनइयर रहमतुल्लाह सोलंगी चयो है त क़ौमूं कामयाब थियण सां गॾु ज़िंदा रहंदियूं आहिनि, जेके ॿधी एको कंदियूं आहिनि। इहे ई एके तहत वारियूं क़ौमूं हमेशा जे लाइ ज़िंदा रहंदियूं आहिनि। हाजी रहमतुल्लाह सोलंगी जो चवणु आहे त क़ौमूं तइलीम ज़रिए तरक़ी कंदियूं आहिनि। जिन क़ौमनि खे तबाह करणो हुजे उन क़ौम जी तइलीम तबाह करे छॾियो, इहा क़ौम पाणे तबाह थी वेंदी। तइलीम खे आम कयो वञे। तइलीम जे आम थियण सां जहालियत जो ख़ात्मो मुमकिन आहे। असां चाहियूं था त मिस्किन माण्हुनि जा ॿारड़ा तइलीम जहिड़े ज़ेवर सां सिंगारजनि। असांजे हिन प्लेटफॉर्म जोड़ण जो मक़सदु इहो आहे त सोलंगी बिरादरी खे हिकु प्लेटफॉर्म ते गॾु कजे, एको इतिहाद कजे, माण्हुनि जा सोशल मसइला हल करण जे लाइ किरदारु अदा कजे। ख़ासि तौर ते सोलंगी बिरादरी खे घणियूं तकलीफ़ूं आहिनि। सोलंगी बिरादरी खे नज़रअंदाज़ कयो वियो आहे। इन मौक़े ते आयल महिमान खे सिंधी टोपी अजरक पाराया विया। होॾां गॾिजाणी खां अॻु सिंध सोलंगी वेलफेयर ऑर्गेनाइज़ेशन जे सदर रहमतुल्लाह सोलंगी जो चंडण मोरी वटि शानदार इस्तक़बाल करे मथस गुल निछावर करे रैली जी सूरत में माही जो भाण आंदो वियो। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।